हरिः ॐ ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतः सुरुचोऽप्येन आवः शब्दन्या उपमा श्रियप्पिष्टाः सदश्चजोनिमसदश्चविवाह नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं सद्गुरुं तन्नमाम्यहम् गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायं पूजनार्थे चन्दनं समर्पयामि चन्दनस्योपरि अक्षतां समर्पयामि नाभिर्मे चित्तं विज्ञानं पायुर्मे पचिद्रवसत आनन्दनन्दावण्डौ मे भगः सौभा